नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरों सिलसिलो जारी है। इन वक्त कराची में खबर ॾींदा लाहौर सूदो पंजाब में आलमी वबा कोरोना वैक्सीन न लॻाराईंदड़नि खे अॼु खां पेट्रोल न मिली सघंदो ऐं खेनि ट्रांसपोर्ट में बि जॻह न ॾिनी वेंदी बग़ैर वैक्सीनेशन सर्टिफिकेट जी। हाणे शहरी रेस्टोरेंट में बि मानी न खाई सघंदा। एतिरो ई न पर वैक्सीनेशन लॻाइण बिना पंजाब में माण्हू होटल बि बुकिंग बि न कराए सघंदा। वाज़े रहे त वफ़ाक़ी हुकूमत वैक्सीन जे लाइ उमिरि जी हद घटि करे 17 साल कई है, जंहिंखे मद्देनज़र अॼु खां 17 सालनि जे नौजवाननि खे बि वैक्सीन लॻाई वेंदी। ॿिए पासे मुल्क में ॿाहिरीं मुल्कनि ॾांहुं वेंदड़ 12 साल ऐं उन खां वधीक उमिरि जे माण्हुनि खे अॼु खां कोरोना वैक्सीन जी बूस्टर डोज़ लॻाई वेंदी। बूस्टर डोज़ लॻाइण लाइ ॿाहिरें मुल्क वेंदड़ दस्तावेज़ सबूत जमा कराइणो पवंदो, जॾहिं त हिकु बूस्टर शॉट जी कीमत 1270 रुपया हूंदी। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।